सभे मगहिया भाई बहिन के बुलेटिन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। आज विजय दिवस है। आजे के दिन 1971 में भारत पाकिस्तान के मुंह के खियलक हल। बिहार में 94,000 से बेसी प्राथमिक शिक्षक के नियोजन लेल हाईकोर्ट देखौलक हरियर झंडी। कोरोना के चलते संसद के शीतकालीन सत्र न चलत, सीधे नया बच्छर में बजट सत्र होयत। ई बेर गणतंत्र दिवस के अवसर पर ब्रिटिश प्रधानमंत्री बोरिस जॉनसन होयतन मुख्य अतिथि। एलपीजी सिलेंडर के दाम फिर 50 रुपया बढ़ा दिल गए। घरेलू सिलेंडर के दाम अब 800 रुपया के आसपास हो जाए। नया कृषि कानून के खिलाफ आज दिल्ली बॉर्डर बंद करे के किसान सभे दलन है चेतावनी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका है कि किसान सभे के बहकाना विपक्ष बंद करे। कर्नाटक विधान परिषद में जम के होए हंगामा। उपसभापति एस एल धर्मेगौड़ा के जबरदस्ती आसन से नीचे उतार देवल गए। पूर्व राष्ट्रपति प्रणब मुखर्जी पर किताब छापे के लेल बेटा अभिजीत बनर्जी और बेटी शर्मिष्ठा मुखर्जी में ठन गए रखे। बहुचर्चित बिहार के सृजन घोटाला में 100 करोड़ रुपया के गबन आव पकड़ल गए। प्राथमिकी भी दर्ज करे के आदेश दिल गए। अंतरिक्ष वैज्ञानिक आर नरसिंहा के 87 बच्छर के उम्र में देहांत हो गया। 268 दिन बाद आज खोलल जाए भारत नेपाल सीमा। अमेरिकी निर्वाचक मंडल बतौर राष्ट्रपति बाइडेन के नाम पर मुहर लगा दिला। तबलीगी जमात के 65 विदेशी नागरिक सभे के आरोप से बरी कर देवल गए। इंग्लैंड के हैम्पशायर में एगो सिरफिरा बेटा अपन माय के 118 बेर चाकू से वार करके जान मार दिलक। अमेरिकी शिक्षण संस्थान में हो रहल है चीनी जासूसी के भर्ती। अमेरिकी विदेश मंत्री माइक पोम्पियो कैलन ई बात के खुलासा। लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल के 17वीं पुण्यतिथि पर उनका लोग याद कैलन। गया के कलेक्ट्रेट परिसर में उनकर प्रतिमा पर लोग फूल माला अर्पित कैलन। गया जी के मगध मेडिकल कॉलेज और प्रभावती अस्पताल में अल्ट्रासाउंड के सुविधा ई घड़ी बंद है। केंद्रीय चयन परिषद प्रतियोगिता परीक्षा लेल गया जी में बनावल गए है 36 को केंद्र, जकरा में 12,117 परीक्षार्थी होयतन शामिल। और अब कुछ खेल के समाचार। Inter district T20 cricket tournament में पटना के हरा के गया बनल मगध जोन चैंपियन। 2022 महिला विश्व कप लेल कार्यक्रम के घोषणा कर देवल गेल। महिला विश्व कप 4 मार्च से शुरू होए, जकर फाइनल 3 अप्रैल के खेलल जाए। ऑस्ट्रेलिया और भारत के बीच पहिलका टेस्ट मैच कल से एडिलेड में शुरू होए। इंडियन सुपर लीग में हैदराबाद एफसी ईस्ट बंगाल के 3-2 से हरा दिला। जहां तक मौसम के सवाल है, पश्चिमी विक्षोभ के चलते ठंडा बेसी गिर सका है। पारा 7 डिग्री तक नीचे लुढ़के के अनुमान है। पूरा उत्तर भारत शीतलहर के चपेट में गया। पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी हो रहा है। पानी बरसे के भी मौसम विभाग अंदेशा जतौलक है। अपने सभी से निहोरा, ठंडा से बचते, साथे साथे कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहरे से घरे अला पर नीमन से हाथ धोते। और चले चले एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।